मम्मी जी, थे बुलाया मने? हाँ बुलाया। ओ काई तरीको है थाको? काई हुयो? पड़्या पड़्या सुबह 6 बजे उठो थे, मैं 4 बजे उठ घट्टियां फेरता, गायां भैंस्यां को दूध काढ़ ल्याता, झाड़ू बुहारी करता, पोटा नाखता, थाने अठे घर को काम करनो पड़े, जको ही 6 बजे उठो थे। बहू बहुवार ने सूरज उग्या पेली पेली उठ जाणो चाहिए। काई हो मम्मी? अरे बेटा, हुयो काई की कोनी हुयो। देखे ने, बीनणी सुबह 6 बजे उठ जावे है। जण मैं ने कहूं, आपां घर में इतो काई काम है, आराम हूं उठ्या करो बीनणी 7-8 बजे तक, हैं? फालतू के मायने परेशान हुए, है कोनी? Oh my goodness! हैं? मारे इतनी लाड कोड वाली बहू है, हैं? फालतू के मायने इतो दुख देखे, कठे जरूरत है 6 बजे उठबा की? कोई जरूरत कोनी है, आराम हूं उठ्या करो आपणे। ओई केवे ही बेटा। मैं थाने कियो नी, मारी मम्मी कितनी बढ़िया है, कितो ध्यान राखे आपरो। ठीक है मम्मी जी, मैं आऊं वापस। हाँ, ठीक है बेटा। ओ महारानी, सुबह 5 बजे उठणो है, मतलब उठणो है। मन कोनी सुहावे 6-6 बजे तक पड़ी रियोड़ी बुआ, समझ में आएगो ने? कालू बेगा उठ जाजो, जाओ। सारो दिन खाबा को ही काम है की? बहू बुआर को मुंडो सारो दिन चाल्योड़ो चोखो कोनी हुए। रसोई के मायने काम करे ने, बी टेम का तो कोई चीज खाणी नी चाहिए। घर के मायने से कोनी हुए, बरकत कोनी हुए। मम्मी जी, बस मखाणा ही है। मखाणा हुए जण काई हुए, मखाणा ही फोगट में कोनी आवे, समझ्या ने? पीसा लागे मखाणा का ही। आगे तो ने टाइम के मायने सासू जी हर चीज ताला के मायने राखता, ताला के मायने। कोई इतनी की चीज मांगणी होती ने, खाणी होती ने, तो मांगणी पड़ती सासू जी कनू। थांका अठे खुला कर मेल्या जण थे तो ऊल फेल करो, घर के वटबा की सोचो ही कोनी। Oh no! मत्ते पड़े जियां बनाओ, मत्ते पड़े जियां खाओ। भाई घर देख चालो थोड़ोक। थाकी सब्जी देखी मैं, हैं, कियां नदियां बेवा मेल्या तेल की जको। अठे तेल की फैक्ट्रियां कोनी लाग्योड़ी और वे घी का पराठा बनाया थे। हे भगवान, जाणे कोई वे पराठा भी घी के मायने नार बारे निकल्या वे ने जियां नु मेल्या, इयां घी में कच कच करावे। खा खार इयां भैंसो वे जियां तो पसर गी, और पछ किताक पसरो थे, घणा पसर जाओला ना तो पछ घर का काम काज कोनी हुवे। जबान पर काबू राखो काबू, इतना चटोरा मत बणो, जण घर मंडे। काई हो माँ? अरे बेटा, हुबा ने काई हो? देखे ने बीनणी की हालत है, कितनी पतली सी हुई है, एकदम मिड़कली वे जा। मैं तो इयां केवे थोड़ो घणो खाबा पीबा को ध्यान राख्या करो, ध्यान ही कोनी राखे खुद को। Oh my goodness! आपां घर के मायने कोई कमी तो है कोनी, और मार कानी कोई ताला कूटा है कोनी, सब कुछ चीजां खुली पड़ी है। जच्चे जियां खाओ, जच्चे जियां लेवो, पर देखे नी फेर आई केवी, बीनणी थोड़ो शरीर को ही ध्यान राख्या करो। काम काज तो होता रेवे है, घी का पराठा खाया करो, बिदामा खाया करो, काजू, थाने भावे जियां ही खाया करो, कमी पड़े तो मन बताओ, मैं और मंगवा देऊं थाके। बस ओई केवे ही बेटा। आपकी किस्मत बहुत अच्छी है, आपने इतनी बढ़िया सास मिली है। हाँ, वो तो है ही। ठीक है, आप बातां करो, मैं आऊँ वापस। हाँ, हाँ बेटा, ठीक है। ध्यान राख लीजो, सब्जी के मायने तेल ज्यादा नी होणो चाहिए और कोई जरूरत कोनी पराठा पुरूठी बनाबा के वास्ते, समझ गया ने? और रखो मखाणा को डब्बो बंद कर। खाइए मखाणा। ओ बीनणी सा। हाँ मम्मी जी। बी संगीता को थांको हूँ पछे ब्याव हुयो है, जकी के बीके टाबर उबालो है, पेट हुए बा, हैं, और थांका ब्याव ने 2 साल हुगा, पोता पोती को मुंडो कद दिखाओ? जीवता जी दिखाओला के माने मरनो ही पड़ी बिना मुंडो देख्या ही। आजकल की बुआ पहली तो नाटक करो, हाल टाबर कोनी करां, हाल टाबर कोनी करां, हैं? पछे डॉक्टरां के चक्कर काटती फिरो। सुणे कुण है भाई मायतां की, हैं? सुणे कुण है? थांका आजकल की के तो कान के मायने तेल घाल्योड़ो राखो थे। माकी बात थाने समझ में तो आवे कोनी। अरे नहीं मम्मी जी, यान की बात कोनी, पर दरअसल काई है कि मैं हाल एग्जाम की तैयारी कर रही हूँ। चोखो तैयारी करो तो मैं काई करां, थांकी तैयारी ने उडीकता रेवां की, हैं? टाइम पर टाबर हुए बीकी होड ही कोनी हुए। दादा दादी पन्ना ले, मुंडा देख ले, नाना नानी मायरा भर ले, सगलो काम हो जा। पर थाने आजकल का ना समझ में कोनी आवे। भाई थे ज्यादा फैशन में उडो पछे, थे आजकल का की समझो ही कोनी सासुआं की बातां तो है, थे तो बेजा ही हवा में उडो। Oh no! पर मम्मी जी। पर वर काई कोनी है, थांकी तैयारियां ने धरी राखो, मने तो पोता पोती को मुंडो देखणो है बस। काई होयो माँ? अरे बेटा, हुयो की कोनी। बे पड़ोस आली कोनी की लुगायां, मांगीलाल जी की बू र बे उषा बाई, बे सीमा बाई, बे चंचल बाई, बे सगळा है ने, जका सगळा कद का ही केवे के अब थांके बेटा के ब्याव ने 2 साल हुगा, पोता पोती को मुंडो कद देखो। मैं तो बेटा बां कहता ही कह दियो, मैं कि म्हारी बहू हाल तैयारी करे है, इत्तो बेगो काई है, हाल तो ब्याव ने 2 ही तो साल हुया, हाल तो टाबर है, इत्तो बेगो टाबरां के जंजाल में कठे पटकूं पाछा टाबर। हाल तो म्हारी बहू खुद ही टाबर है, इको खुद को ही जीव कोनी संभले, आ टाबरां ने कियां संभाली बता। मैं तो पुरानी सासुआं जियान की थोड़ी हूँ के ब्याव करियो और ओल्यो टाबर। नहीं, नहीं बेटा, आराम हूँ थांकी जिंदगी जियो, मैं तो ओ ही केवी बीनणी ने। देखो, म्हारी मम्मी कितनी परवाह करे आपकी। तो बच्चे। ठीक है, आप दोनों बातां करो, मैं वापस आऊं। थांकी परीक्षा, थांका एग्जाम, थांकी तैयारियां पड़गी बेरा के मायने। मने तो पोता पोती को मुंडो देखणो है, समझ में आयगो ने? कान में बिठा लीजो आ बात। जाओ। अरे सासू जी को दोगलो व्यवहार तो कीं ज्यादा ही हो रियो है। अब तो इन्हें एक ही भाषा में समझाणो ही पड़ी। आहा। अरे बीनणी, थोड़ी चाय लेर आज्यो तो। सासू जी। ओ काई है? ओ दिन है सासू जी। चाय कठे? चाय बेरा में पड़गी, लारे थे ही कूद जाओ। होश में तो हो थे, कुण हूँ बात कर रिया हो? थांकूं ही बात कर री हूँ दोगली सासू जी। थे मने दोगली कियो? हाँ कियो। एक चीज अच्छा तरीका हूँ दिमाग में बिठा लीजो सासू जी, अगर म्हारी जिंदगी ने नरक बणाबा की कोशिश करी ना, तो थांकी जिंदगी को पूरो रायतो बिखेर राख दूंला मैं। बेटा! आयो समझ में सासू जी? अरे काई हो माँ, इतना हाका क्यों कर रिया हो? बेटा, देख थारी लुगाई काई केवे मन्ने। देखो ने थे, मम्मी जी काई केवे, मम्मी जी केवे कि घर को काम मैं कराऊं। अब थे ही बताओ, मम्मी जी की कोई उम्र है घर को काम करबा की? मैं कह री हूँ कि मम्मी जी थे आराम करो, मैं मत्ते ही कर लेऊँ घर को काम, पर ए सुणे ही कोनी। देखो तो सही, म्हारे होते हुए मम्मी जी काम करे चोखो लागे की? नहीं, नहीं। देखो जी, थे चाहे मने कुछ भी कह दो, पर मम्मी जी तो म्हारी माँ है, और बेटी के होता हुआ माँ काम करे, ओ मैं तो कोनी सहन कर सकूं। मैं तो पाणी को लोटो ही कोनी भराऊं मम्मी जी कनूं। हाँ। अरे माँ, थाकी किस्मत कितनी अच्छी है, थाने इतनी अच्छी बहू मिली है। अरे काई खाडा की अच्छी है, सुण तो सही। थांके बे दोस्त बुलावे, थे मिल आओ बां हूँ। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। अरे म्हारी बात तो सुण। बाय बाय। बेटा सुण तो सही। चाय पियो की सासू जी? नहीं, नहीं, कोनी पीणी मने तो चाय वाय की कोनी पीणो मने तो। सासू जी तूने मेरी कदर न जानी। सासू जी, रसोई में काई संभाळा संभाळी करो? बा, मैं इलायची देखे ही कठे रख्योड़ी है चाय पीणी। दिन के मायने 13 बार चाय पीवो थे, हैं? कितनी बार चाय पीवो? अठे काई चाय की फैक्ट्रियां लाग मेली है? म्हारो घर है, मैं चाहूं जितनी बार पीऊं। थांको घर सासू जी खरीदर ले रया थे, दायजा में ले रया थे। Oh no! एक बड़ा सा घर में एक अकेली सासू, एक खतरनाक बहू। अब थांको काई हुई सासू जी? बीनणी, ये काई करो? ठाकुर तो गियो सासू जी। बीनणी, ये काई? अरे काई हो माँ, इतना हाका क्यों कर रही है? अरे बेटा, देख ने बीनणी के काई होगो है। देखो ने थे, हैं, मम्मी जी खुद के वास्ते खुद चाय बणा रिया है। थे ही बताओ, हैं, अब म्हारे होता हुआ अगर मम्मी जी खुद के वास्ते खुद चाय बणाए, जण पछे म्हारे होबा को मतलब काई, म्हारे जीबा को मतलब काई? नहीं, नहीं, मैं तो बर्दाश्त ही कोनी कर सकूं। म्हारे होता हुआ म्हारी सासू खुद चाय बणार पी, नहीं, नहीं, यूं पहली तो मने उठा ले भगवान जी, म्हारूं कोई गलती होगी हो तो मने माफ कर दो, म्हारे दो थप्पड़ की ठोक दो, पर थे हाथ काम मत करो मम्मी जी, मैं हूं ना थांके काम करबा वास्ते, थे कियां काम कर सको? मने तो थांके पगां में रहणो है सासू जी, थांका पगां में जन्नत है, स्वर्ग है म्हारे वास्ते तो सासू जी, मैं थांके बिना कियां रह सकूं सासू? अरे माँ, थाणी बींदणी थारी इतनी सेवा कर रही है, कराओ, कराओ, सेवा कराओ। अरे सुण तो सही बेटा। चाय पीवो सासू जी? मैं छोड़ दी चाय, कोनी पीणी मने। सासू तेरा मेरा मत कर, ये तो हमारा घर है। वाह वाह, आज तो पाणी पूड़ी और बा भी घर की बण्योड़ी। बाजार के मायने तो 10 रुपया की तीन ही देवे, खाईजे ही कोनी धापर। घरे बणावां, धापर खाओ। आज तो धापर पाणी पूड़ी खाऊं मैं तो। सासू जी, काई कर रिया हो सासू जी? की भी करूं, थाने काई मतलब है? ओ, पाणी पूड़ी खा रिया हो? ओ नो! सच बताऊं सासू जी, मैं पिछला 100 साल से भटक री हूँ ई पाणी पूड़ी के वास्ते। ओ नो! बीनणी, थाके हूगो काई है? म्हारी आखिरी इच्छा ही पाणी पूड़ी खाबा की, पर मैं खा ही कोनी पाई। और आज देखो, मैं भटकती भटकती थाके कन्ने आयगी। बीनणी, मन्ने पाणी पूड़ी खाणी है सासू जी, और साथ में थाने भी। ओले, ओले, पकड़। अब शुरुआत थाकूं करूं के पाणी पूड़ी हूँ, सासू जी? अरे, सब ठीक तो है? बेटा, बढ़िया रियो तू आयगो। देख ने बीनणी ने, बढ़िया रियो थे आयगा। देखो ने मम्मी जी ने, हैं, मैं आंके वास्ते पाणी पूड़ी बणार ले रही। मैं कियो घर की पाणी पूड़ी खाओ, बाहर की पाणी पूड़ी हूँ बीमार हो जाओ। पर देखो ने मम्मी जी ने, के कोनी खाऊं, कोनी खाऊं। ओ नो! मैं इतनी कोशिश कर रही हूँ, देखो तो सही कितना पतला होगा मम्मी जी, हैं। और म्हारे रहता म्हारी सासू पतली हो जावे, चोखो लागे? मन्ने तो जब तक मम्मी जी कीं खावे नी, जब तक म्हारे तो गळा हूँ नीचो ही कोनी उतरे। मम्मी जी थे पाणी पूड़ी नी खाओ ना, तो म्हारे तो गळा के नीचे ही कोनी उतरे। हैं, शरीर को ध्यान राखणो जरूरी है कोनी, मने बताओ इयां, हैं। देखो काई हालत हो रही है, दिनों दिन दुबला पतला होता जा रहा है मम्मी जी। अरे माँ, खा लो, खा लो, यान की बहू तो किस्मत हूँ मिले। आप दोनों रो सास बहू रो प्रेम तो मने आज तक समझ ही नी आयो। थे आराम हूँ बारे घूम आओ, म्हाकी सास बहुआं के तो इयां ही चालतो रही। मैं जिमा देऊँ मम्मी जी ने अबार, थे घूम आओ। करो, करो, बातां करो, थाणी लीला थे ही जाणो। सासू जी। बीनणी, थाने हाथ जोड़ूं, मने बताओ तो सही, थे म्हारे साथे इयां क्यों करो? ओ दोगलो व्यवहार क्यों करो थे म्हारे सागे? मैं काई बिगाड़्यो थाको? अब थाने ध्यान पड़्यो मम्मी जी के कोई इंसान के साथे आपां दोगलो व्यवहार करां जण बिने कितनी तकलीफ होवे। आहा। थे सासुआं हमेशा इयां ही करो, बेटा के सामने अलग रूप राखो, बहू के सामने अलग रूप राखो, बारला सगळा के सामने अलग रूप राखो। और बेचारी बहू थाका ई रूप ने कदी समझ ही कोनी पावे। क्यों? क्योंकि दुनिया के सामने, बेटा के सामने, घरवाला के सामने तो थे इतना बढ़िया सासू हो कि थाके जिसी तो कोई दुनिया में ही कोनी हुली। लेकिन बहू ने ध्यान हुवे कि थे वास्तव में कियान का हो। ओ नो! बेटा के सामने, दुनिया वाला के सामने तो थे इयान का बणो, जाणे म्हे तो बहू ने कदी कोई एक शब्द ही कोनी केवां, जबकि अकेला के मायने ने थे बहू ने ताना मार मार, मार मार बीकी छाती का छोडा करियोड़ी राखो। देखो मम्मी जी, जियां छोटो टाबर काचो घड़ो होया करे ने, बियां ही बहू भी काचो घड़ो होया करे। और बा ससुराल के मायने आर बे ही चीजां सीख्या करे, जकी आपकी सासू ने, आपका सुसरा ने, आपका पूरा ससुराल वाला परिवार ने करता देखे। मैं भी थाने दोगलो व्यवहार करतो देख्यो म्हारे सागे, जण मैं ही सीख गई। लेकिन म्हारी कोई इच्छा कोनी कि मैं थाके साथे या कोई के भी साथे दोगलो व्यवहार करूं। मैं तो थाने सिर्फ वो बताबो चाहती कि दोगलो व्यवहार बहुत ज्यादा तकलीफ दिया करे। ई वास्ते बहुआं के साथे दोगलो व्यवहार मत करो। मने लागे थाने इतना कोई बढ़िया तरीका हूँ समझ में आयगो हुलो, नहीं आयो है तो मने और बता दीजो। नहीं, नहीं बीनणी, मने तो सब समझ में आयगो है। बहू तो घर की लक्ष्मी हुवे। वास्तव में, वे सासुआं ही खराब हुवे जिकी दोगला व्यवहार करे। मैं तो बिल्कुल ही कोनी करूँ। नहीं बीनणी, थे तो म्हारी बेटी जियां हो, यान की काई बात करनी है, थे तो म्हारी बेटी जियां को। चलो, बढ़िया बात है कि थाने सब समझ में आयगो। अब आपां एक नई शुरुआत करां, ना तो सासू बहू के साथ दोगलो व्यवहार करी और ना ही बहू सासू के सागे। ल्यो, आ पाणी पूड़ी अब थे आराम हूँ बैठर जीम ल्यो। नहीं, नहीं, आ थे लीजो, हैं? म्हारी तो इच्छा ही मर गई पाणी पूड़ी खाबा की। मैं तो जिंदगी में कदी खायो ही कोनी है, म्हारो तो मुंडो ही कोनी पाणी पूड़ी खाबा जिसो। थे खा ल्यो। ठीक है, थाकी मर्जी। चाय बणार ल्याऊं थाके? थे केन तकलीफ करो, थे बैठो, चाय मैं बणार ल्याऊं, थे आराम हूँ पाणी पूड़ी खाओ, हैं? आराम हूँ खाओ। थाकी मर्जी। अपनी तो जैसे तैसे, थोड़ी ऐसे या वैसे कट जाएगी, आपका क्या? अब जीव में जीव आयो। चोखो रियो मने वक्त रहता ही अक्कल आयगी, नहीं तो आ बहू तो म्हारो कालजो बारे काढ देती। अरे बा रे।